हेलो एवरीवन उत्कल स्किल सेंटर समस्त उज्ज्वल एवं महत्वाकांक्षी छात्र छात्री मानू आज स्वतंत्र उपस्थापन को स्वागत। आज आम एमती एक रोमांचकर यात्रा आरंभ करने को जाऊँ जहाँ आम आखि को देखा जाए नहीं सत किंतु आम संपूर्ण वास्तवता को नियंत्रण करे। यह हेउछि आमर अदृश्य अणुजीव जगतर एक अद्भुत यात्रा। टिके भाबंतु ता आम पाद तले थिबा माटी टेबुल उपरे थिबा सकाळ जलखियार पाउरुटी आउ बेमार पड़िले आमे खाउथिबा औषध एसबु भितरे कौन संपर्क अछि सेगुड़िकु केउ अदृश्य शक्ति परस्पर सहित जोड़ी थाए। वास्तव रे आम चारिपाखरे एमिति एक सिक्रेट दुनिया अछि जहाको आमे खाली आखिरे देखि पारिबानी। आसंतु आज सेही लुचि रहिथिबा रहस्यकु उन्मोचन करिबा। प्रथम भाग अदृश्य दुनियार आविष्कार। इतिहासर पृष्ठाकु जदि आमे टिके पछकु ओलटाइबा कथाटा आरंभ होइथिला 1665 मसियारे। रॉबर्ट हुक निजर एक प्राथमिक अणुवीक्षण जंत्र बा माइक्रोस्कोप व्यवहार करी कर्कर एक पतला खंड को देखिथिले एवं प्रथम थर पाई कोष बा सेल शब्दर व्यवहार करथिले। ठीक तापरे 1670 दशकरे एंटोनी वॉन ल्यूवेनहॉक निजर आहुरी टिके उन्नत लेंस द्वारा प्रथम थर पाई जीवंत अणुजीव मानकु देखिबारे सफल होइथिले। वैज्ञानिक मानकर एही गोटिए कौतूहल ही पूरा दुनिया को देखिबार नजरिया बदलाई देथिला। एठारे सबुठारु आकर्षणीय कथाटी होउछि बाम पार्श्वरे थिबा सेही साधारण उपकरणटीकु टिके देखंतु आउ डाहाण पार्श्वरे रॉबर्ट हुकंकर माइक्रोग्राफिया बोहीर जटिल चित्रगुड़िक देखंतु। केमिति एते साधारण जंत्ररू एटे जटिल एवं सुंदर अदृश्य दुनियार आविष्कृत होई परिला भाबिले आश्चर्य लागे नहीं। द्वितीय भाग कोष जीवनर मौलिक एकक। अच्छा आम समस्तंक शरीर केमिति तयारी होइछि जानिबाकु इच्छा हुए निश्चय। एठारे आमे गोटिए कोषर मौलिक गठन देखि पारुछे। बाहर आवरणटी हेउछि कोष झिल्ली बा सेल मेम्ब्रेन। मझिरे थिबा एही गोलाकार अंशटी हेउछि न्यष्टि किंबा न्यूक्लियस जहाकी कोषर मस्तिष्क परि पूरा कंट्रोल करे। आउ एही दुईटी मध्यरे थिबा तरल पदार्थकु कोषजीवक बा साइटोप्लाज्म कुहा जाए। एही तीनोटी अंश जेतेबेले सठिक ताळमेଳରେ काम करंती सेइठु ही आरंभ हुए जीवनर मूल दुआ। आउ एही मूल दुआटी धीरे धीरे केमिति आगुको बढ़े जानिछंती। गोटिए सूक्ष्म कोष मिसी टिस्यू तयारी करे। टिस्यू माने एकाठी मिसी गोटिए अंग गठन करंती। अनेक अंग मिसी एक अंग संस्था बा ऑर्गन सिस्टम गठन करंती। आउ परिशेषरे सबु अंग संस्था एकाठी होई एक संपूर्ण जीव सृष्टि करंती। माने गोटिए छोटिया कोषरु पूरा एक विराट जीव गठनर एही क्रमटी सतरे अत्यंत चमत्कार। तृतीय भाग विविध अणुजीव जगत। वर्तमान आसंतु देखिबा एही लुकायुत दुनियारे केउ माने रहंती। प्रधानतः एमानंकु चारिटी भागरे विभक्त करा जायछि। प्रथमरे आदि प्राणी बा प्रोटोजोआ जेमिति कि आमीबा जो माने एककोशी एवं खूब गतिशील। द्वितीयरे शैवाल बा आल्जी जो मानक पाखरे सबुज कणिका खाए। तृतीय हेउछि कबक बा फंगस जेपरिकी पाउरुटीरे लागुथिबा फिंपी। आउ शेषरे बीजाणु बा बैक्टेरिया जो माने आकाररे बहुत भिन्न भिन्न होइथांती। प्रत्येकंकर बंचिबार स्टाइल आउ कौशल पूरापूरी अलगा। चतुर्थ भाग एक संपूर्ण व्यतिक्रम भूताणु बा भाइरस। भूताणु बा भाइरसर कथा टिके नियारा। एमाने एते छोट जे साधारण बैक्टेरिया ठारू मध्य अति सूक्ष्म। किंतु सबुठारू आश्चर्यर कथा हैला एमाने निर्जीव एवं सजीवर ठीक सीमारेखारे थांती। माने बाहरे थिबा बेले एमाने पूरा निर्जीव परि आचरण करंती किंतु कोनोसी जीवंत उद्भिद प्राणी किंबा बीजाणुर कोष भितरे एंट्री मारिबा मात्रे बस निजर वंशवृद्धि आरंभ करि दियंती। एही भूताणुकु जदि आमे टिके ध्यान देई देखिबा लागुछि जेमिति एहा कोनोसी जीव नुहे बरम एक जटिल जंत्र बा मेशिन। आउ एही विचित्र आकृतिर डिजाइन तांको सहाय्य करे अन्य पोषक कोषको हाइजैक करिबारे। पूरा साइंस फिक्शन मूवी परि लागुछि ना। पंचम भाग दैनंदिन जीवनरे अणुजीव। केवल रोग नुहे एही अणुजीव माने आम दैनंदिन जीवनरे केते जरूरी आसंतु देखिबा। सूक्ष्मरू किपरि बृहत परिवर्तन हुए ताहा एक आकर्षणीय प्रक्रिया। गोटिए पटे देखंतु लैक्टोबासिलस नामक बीजाणु क्षीररे वंशवृद्धि करी ताकू आमर प्रिय स्वादिया दहीरे परिणत करुछि। अन्यपटे ईस्ट नामक कबक फर्मेंटेशन प्रक्रिया रे गैस बाहर करी मैदा को फुलाई थाए जेउथिरु पाउरुटी बा केक तयारी हुए। ए दुईटी जाक प्रक्रिया आम खाद्य शिल्प पई एकदम गेम चेंजर। एबे खाद्य शिल्परू बाहरी कृषि क्षेत्र को आसीबा।
ଏହି ଡାଲି ଜାତୀୟ ଉଦ୍ଭିଦର ଚେରକୁ ଟିକେ ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ। ଏଥିରେ ଥିବା ଛୋଟ ଛୋଟ ଗ୍ରନ୍ଥିକାରେ ରାଇଜୋବିୟମ୍ ବୀଜାଣୁ ବାସ କରନ୍ତି। ଆଉ ସବୁଠୁ ବଡ଼ କଥା ହେଲା, ଏହି ଅଦୃଶ୍ୟ ହିରୋମାନେ ସିଧାସଳଖ ବାୟୁମଣ୍ଡଳରୁ ଯବକ୍ଷାରଜାନ ବା ନାଇଟ୍ରୋଜେନ୍ ସଂଗ୍ରହ କରି ମାଟିକୁ ଉର୍ବର କରନ୍ତି। ବାସ୍ତବରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଏମାନେ ହିଁ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱର କୃଷିକୁ ବଞ୍ଚାଇ ରଖିଛନ୍ତି। ଖାସ୍ କରି ଉତ୍କଳ ସ୍କିଲ୍ ସେଣ୍ଟରର ଉଦ୍ଭାବକମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହା ଏକ ଚମତ୍କାର ଉଦାହରଣ। ଏହା ହେଉଛି ସ୍ପିରୁଲିନା, ଏକ ପ୍ରକାର ଶୈବାଳ ବା ଆଲ୍ଜି। ଆଧୁନିକ ଜ୍ଞାନକୌଶଳ ବ୍ୟବହାର କରି ଆଜିକାଲି ଏହି ସାଧାରଣ ଶୈବାଳକୁ ଏକ ସୁପର ଫୁଡ୍ ଭାବେ ବ୍ୟବସାୟିକ ଭିତ୍ତିରେ ଚାଷ କରାଯାଉଛି। ଏହା ପ୍ରୋଟିନ୍ ଏବଂ ଭିଟାମିନ୍ରେ ଏତେ ଭରପୁର ଯେ ଏହା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସହିତ ଜୀବିକା ଅର୍ଜନର ଏକ ନୂଆ ବାଟ ଖୋଲିଦେଇଛି। ଷଷ୍ଠ ତଥା ଅନ୍ତିମ ଭାଗ, ରୋଗ, ପ୍ରତିରକ୍ଷା ଏବଂ ଆଣ୍ଟିବାୟୋଟିକ୍। ବର୍ତ୍ତମାନ ଆମକୁ ଏକ ଗମ୍ଭୀର ବିଷୟ ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ସବୁ ଅଣୁଜୀବ ଆମର ବନ୍ଧୁ ନୁହନ୍ତି। କିଛି ଆମ ପାଇଁ କ୍ଷତିକାରକ, ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଆମେ ରୋଗକାରକ ବା ପ୍ୟାଥୋଜେନ୍ କହୁ। ଏମାନେ ବିଭିନ୍ନ ବାଟ ଦେଇ ଆମ ଶରୀରରେ ପ୍ରବେଶ କରନ୍ତି, ହୁଏତ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆସିଲେ, ବାୟୁ ମାଧ୍ୟମରେ କିମ୍ବା ଦୂଷିତ ଖାଦ୍ୟ ପାଣି ଜରିଆରେ। ଏପରିକି ମଶା କିମ୍ବା ପାଗଳା କୁକୁର ଭଳି ପ୍ରାଣୀଙ୍କ କାମୁଡ଼ିବା ଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ଏହା ବ୍ୟାପିଥାଏ। ସଂକ୍ରମଣର ବାଟକୁ ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଦେଖିଲେ ଆମେ ବୁଝିପାରିବା ଯେ ଜଣେ ସଂକ୍ରମିତ ଉତ୍ସରୁ ଏହି ରୋଗକାରକ ଅଣୁଜୀବମାନେ କେତେ ସହଜରେ ଜଣେ ସୁସ୍ଥ ମଣିଷ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଯାଆନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ତ କୁହାଯାଏ, ବ୍ୟକ୍ତିଗତ ପରିଷ୍କାର ପରିଚ୍ଛନ୍ନତା ଏବଂ ପରିମଳ କେବଳ କିଛି ନିୟମ ନୁହେଁ, ବରଂ ଏସବୁ ହେଉଛି ଆମର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଏବଂ ଶକ୍ତିଶାଳୀ ପ୍ରତିରକ୍ଷା ଅସ୍ତ୍ର। ଆଉ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହେଉଛି ଆଣ୍ଟିବାୟୋଟିକ୍ର ସଠିକ୍ ବ୍ୟବହାର। ଆମେ ବିମାର ପଡ଼ିଲେ ଆଣ୍ଟିବାୟୋଟିକ୍ ଖାଉ, କିନ୍ତୁ କ'ଣ ହୁଏ ଯଦି ଆମେ ଔଷଧର କୋର୍ସ ମଝିରୁ ଛାଡ଼ିଦିଉ? ଶରୀରରେ ବଞ୍ଚିଯାଇଥିବା କିଛି ବୀଜାଣୁ ସେହି ଔଷଧ ପ୍ରତି ଅଭ୍ୟସ୍ତ ହୋଇଯାଆନ୍ତି, ଆଉ ତାପରେ ସେମାନେ ମାରାତ୍ମକ ସୁପରବଗ୍ ପାଲଟିଯାଆନ୍ତି, ଯାହାକୁ କୌଣସି ଔଷଧ ମାରିପାରେ ନାହିଁ। ତେଣୁ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ନୁହେଁ, ବରଂ ସଠିକ୍ ପରିମାଣରେ ଏବଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କୋର୍ସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଔଷଧ ଖାଇବା ନିହାତି ଜରୁରୀ। ଆମେ ଆମର ଏହି ରୋମାଞ୍ଚକର ଯାତ୍ରାର ଶେଷ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ପହଞ୍ଚିଗଲେଣି। ଯିବା ପୂର୍ବରୁ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଶ୍ନ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ। ଆଜି ଆମେ ଯେଉଁ ଅଦୃଶ୍ୟ ଅଣୁଜୀବ ଜଗତ ବିଷୟରେ ଏତେ କଥା ଶିଖିଲେ, ଏହି ଜ୍ଞାନକୁ ଉତ୍କଳ ସ୍କିଲ୍ ସେଣ୍ଟରର ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଏବଂ ଉଦ୍ଭାବକମାନେ କୃଷି, ଶିଳ୍ପ ଏବଂ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ କିପରି ବ୍ୟବହାର କରି ଏକ ସୁସ୍ଥ ଓ ସ୍ଥାୟୀ ଦୁନିଆ ଗଢ଼ିପାରିବେ। ଆଶା କରୁଛୁ ଏହି ଉପସ୍ଥାପନା ଆମ ଭିତରେ ନୂଆ କିଛି ଉଦ୍ଭାବନା କରିବାର ନିଆଁ ଲଗାଇବ। ଧନ୍ୟବାଦ।